बापेन दाटच। हो। बेटान मारच। मारच। बस कसे सारू मारच? वो बेटान घडाये सारू मारच या। तम रोन दकाळो तो पण बाप रोन दकाळेनी। दकाळे। बाप काई कीधो तो कोई भजनेर माई के जाऊ तो। हा, कहो। याडी याडी केत सारी लोके, ओरे माई भुलागो छ बाप। आहा। याडी याडी केत सारी लोके, ओरे माई भुलागो छ बाप। याडी याडी केत सारी लोके, ओरे माई भुलागो छ बाप। ए याडी करत देख तिजोरी। ओ भाई ओ। बाप पुरावत देख नेरी। बेटा सारू मरगो छ बाप। याडी याडी केत सारी लोके। हो, भजन तर नेहमी सामान्य, दररोज भजन राजू महाराज। हा। एक काहीतरी खंड छेनी भजन। हा नी। एक एक तेजे पा चार चार पाच पाच महाराज छा। चाले। पण समाजेर हितेर काहीतरी वात के सारू आपण केर छ। काले तो बाप बेटा याडी, बाप बेटा सारू काई करत? काई करत? काई करत? हा। जिंदगी भर कष्ट करत। हा। अतरात कोनी राजू महाराज? हा। याडी बाटी नाकछ। नाकछ। बेटा जर खेतेम ये नेरी लेरान बाप दछ। दछ। अतरात कोनी? हा। ए, याडी घरे ओझर करछ। बाप घरो भाया मजबूत। बोल, बोल। ओरे भरोसे पगर खला। ओरे, ओय। याडी, याडी केत सारी लोके। ओरे माया बोला लोक बाबा। ए, याडी घरे ओझर करछ। ओ भाई बोल। बाप घरो भाया मजबूत। भाई वाह, भाई वाह। ओरे भरोसे पगर खला रे। ओरे भाई। याडी, याडी केत सारी लोके। ओरे माया बोला गोद बाबा। याडी घरेरो कळस। याडी घरेरो कळस, पण बाप घरेरो पाया। वाह। बाप घरेरो पाया महाराज, पाया। अन पायार भरोसे घर छ। राजू महाराज, बेटा सारू बाप कना मरो तो? हा। राम जारो तो वनवासेन। राम राम केरो दशरथ। बोल, बोल। बेटा सारू छोडो छ पराण। याडी, याडी केत सारी लोके। राम जारो तो वनवासेन। ओ भाई बोल। राम राम केरो दशरथ। बेटा सारू छोडो छ पराण। याडी, याडी केत सारी लोके। हमखास याडीर गुण गावाचा आपण। पण बाप काई कीधो महाराज? बाप काईच कोनी कीधो। हा? अरे बाप कीधो, बाप काई कीधो? काई? याडीरो गुणगान खूब वेगो, पण बिचारो बाप काई कीधो? हा, हा। अर्जन सण तेवार आव, दुसरे कती पिसा लावच बाप। हा, लावच। बेटान कपडा दराव। दराव। बेटी है तो बेटीन कपडा दराव। हा। अरे शाळा जर छोरा शिकरो विया। हा। बाप मजुरी करिय। करिय, करिय। बाप रात दन मेहनत करिय। वा, वा। वो बेटान पिसा पुराय। पिसा पुराय। अन हनुच पिसा पुराय, दी बेटा र, दी बेटा। दी बेटा र। नोकरी लागे। हा। याडी बापेर हेटी केरो तू काई वात कीदे बेट बेटा, आप काई रो। हा रे। दोई नोकरी लागे, एक अमेरिका लागो। हा। भारत देशेम नोकरी लागे। हा। महाराज, एक दन याडी मरगी। मरगी याडी। याडी मरगी, दोई भाई एकमेकेन फोन कीदे। कीदे, कीदे। काई केला? काई के बाबू? भिया। हाव। अबेर वेळेस याडी मरगी केला गो। हा। अबेर वेळेस केला गो, तार बारी केला गो, तू जो। जो केला गो। जन काई बा मरिया, हा, जन मजा येई म। अरे, येरवा जन्म दिने कोनी याडी बा। हा। अरे, धन तो कतराई कमाया। कमाया। मारी कतरीक बी कमाया। बांधिया। बांधिया। हाव। पण ओर सारू वजी काई कीदो बाप? काई कीदो बाबू? कृष्ण भगवान कच महाराज, कृष्ण भगवान या तमेन मालम छ काई? हा। सात कल्पेरे माई, सात कवाडेर माई कृष्ण भगवान जन्मेन आयो तो। आयो। जना याडी बी हेती। हेती। वो तो बाप बी हेतो। हेतो, हेतो। रातेर 12 वाजले ते। हा। जना काई वात हेगी राजू महाराज? काई हेगी बाबा? ए, कृष्णा आयो देख जन्मेना। काई केरो रे याडी बापेना। मन लेना सोरो गोकुळे। भगवान रातेर 12 वाजे जन्मेन आयो, रातेर 12 वाजे अंधारी खप रात न महाराज। हा। आबाळ वेरो कडकड विजे कररी। कररी। छोरा जन्मेन आवगो। आवगो। पण छोरा जर आतर काढो तो कंस मारच। मारच के लागो। पण वो छोरान रातेर 12 वाजेन बाप पाटीर माई घालो। हा। आणि वतेती लेजाताणी गोकुळेर माई छोडो महाराज। हा। आणि नंदी हेवरी नंदी जेन यमुना नंदी कथा महाराज, महापूर जारो छ। यमुना नंदी। वो पुरेम बाप चमको कोनी। हा। वो बेटा सारू पाणी माई घरसो महाराज, पाणी गोडेन लागो, गोडेती कडेन लागो, कडेती छातीन लागो, गळेन पाणी आवगो। आवगो। तरी बाप धीर छोडो कोनी। शेवटी भगवानेन कळाव आवगी। माईती पग काढो आणि ओर माई अंगुठा डोळ दे पाणी महाराज रस्ता कर दिनो भगवान। हा। ओन गोकुळेम छोड्याळो बाप छ। बाप। आज भी देख राजू महाराज। हा। बाप मारच। बेट बेटान मारच। कसे सारू? ओन घडाय सारू। घडाय सारू। ओन घडाय सारू। याडी कडे पोटाव। पोटाव। या मारो सोनो, मारो सोनो कर कडे पोटाव। वाघ। वाघ। वाघ कच वोन वाघ। वाघ। एक दन हम खेतेम काम करो, उचाल मार भोजाई केला। हा। नानक्या। नानक्या हो। हमारा वाघ तर काय केला ओवडी। वाघ। वाघ केन कसे? केन कसे वाघ? आबेर वाघ कसे डबकी फोड रे। हा। अरे बापरे। 10-10 वाजे ताणी सोवच या घरे वाघ। हा। याडी काम करिये, बाप काम करिये, 10 वाजे ताणी बम सोवच। बम सोय। आणि पॅन्ट कस पेरत हो फिट। वा। हा, हेड बेड टंक फाट जावच। पंक्तेम फेरेन जाणू। पंक्तेम फेरेन जायनी अस पॅन्ट पेरत वाघ। हा। ओन केरे वाघ। वाघ। या। सोनो। हा भाई, हमार महाराज सुंदर बात कियो, हमार उत्तम महाराज। हा। खावा पिवा काई खावा जन, खावा पिवा लाग जाव जन, काई खावा जाव मारे। काई खावा? मार भोजाई निस्ता झुडत का महाराज, काळी झुड। अरे बापरे। काई वात येतीन काई हर बुंद्या पडी की नानक्या रप रप काळी झुड खाऊ। हा, हा। कारण भजन काई कछ? काई केला गो? मारो मन जावय बाई, अथवारू खायेन, मारो मन चालोय बाई, अथवारू खायेन। मारो मन जावय बाई, अथवारू खायेन। मारो मन जावय बाई, अथवारू खायेन। हो, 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 हो। जे वेळेन खावा पिवा बोडी लाग, जन अथवारू खावया। हा? बंडू शंकर राठोड, बापूर पोतो, उनेर सामती 51 रुपया, उनेर सातोसात बाळू शंकर राठोड, हे बापूर पोतो, उनेर सामती सुद्धा 51 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। सेवाभाया सामती आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। सुरुवात। जन मारी याडी खावो खावच। खावच। जन काळधूड खावच। काळधूड खाव। आजी काई करा, हनु राखेले माई हनु बोळा, वो रुयरो डबोळन सारी जाड हनु सुंगू कर। घासतेल। पछी घासतेल जर सुंगती वेणू, काळी धूड जर खाती वेणू मारी याडी। हा। तो छोरा कसो जन्मेन आयो? ते बारा गाड्या। अरे, जे वेळे नाईक साहेब जन्मेन आयो। हा। याडी धर्माणी सेवालाल महाराज जन्मेन आयो। आयो, आयो। पण काई खादी मारिया? हा। हा, काजू खाओ, बदाम खाओ, दूध खाओ, हा। घी खाओ। खाओ। वो सब खावाचा। हमें वो सब गल्ला आयेनी। गल्ला आयेनी। हमें वो सब गल्ला आयेनी। हा। हमें बुमला चाव। बुमला चाव, बंदरी। बुमला असो महाराज, बुमला, वो कुसान भुजारो तो यो कुसान वासा असो। आव तीन बाटी खाओ। काई बुमलार माई दम छ महाराज। हा। कथा केर छिया। हा। आज पिढी घडाव, आज पिढी घडाव। ए, बंडू तोन शाळा शिकावू लागी रे, शिकावू लागी। याडी बापेरो नाम करावू लागी। बंडू तोन शाळा शिकावू लागी रे, शिकावू लागी। अरे, अरे, अरे। याडी बापेरो नाम करावू लागी। ए, बापू तोन शाळा शिकावू लागी रे, शिकावू लागी। अरे, समाजेरो नाम करावू लागी। याडी आशा कर, बाप आशा कर, मारा बेटा काईतरी करिय। करिय। काई काई नाराजी करणार रे मला। हा। हमारा तर एक छोरा जरा मुंबई गेलो की। चल गो। ओवडी घेऊन कठीणच करला नाळी। हा। आणि एवढी बी भद्रा मेलो माता, एवढी बी काळ मेलो, मैं दुष्काळ काळ मेलो। तीन रोड काढ मेलो। तीन रोड काढ मेलो। मुंबई, पुणे आणि दिल्ली। नावी कमा। हा। ऊपर जगो गोम काढ मेलो हानो। हा। आणि लारेती मोबाईल नंबर लख मेलो हानो। लोक कागदेप लखच महाराज। वो मातेप खपका मेलो। मातेप खपका मेलो। हनु करे ती एक। तू भी है भाऊ। अरे आज आपण सुरक्षित छा जवळ का छा? हा। देशेर ऊपर जवान मर रहे छा। मर रहे। वो जवानेर गरज छा। हा। अरे 100 एकर जमीन कामेर छेनी। छेनी, छेनी। 50 एकर कामेर छेनी। छेनी बाबा। अरे मैं एक जरा औलाद घडगी। हा। 14 पिढी कोनी, पिढ्यान पिढी खुटेनी। खुटेनी, खुटेनी। एक नाईक साहेब शिको करता आज आपण ये लेवलेन छा। हा। वो जर न शिका। हा। आपण उचे दिस पाणी घालायला ते प्या। जांगड्या केते ते, लंगड्या केते ते, उंबरेन पाणी घालते ते, मुंडी हलाव जना पाणी बंद करते ते, बंद जर किदो हो तो नायक किदो चवर उपकार चवर 11.5 वर्ष मुख्यमंत्री वसो बहादर बदल में नाही। आणि आज उच्च स्थितीत करता आपण आता खेळ या करता या। हा। एकच मांग असो लालो, तिन्ही लोकुर माई नाम हिया, एकच मांग गुंडा असो, तिन्ही लोकुर माई हे झेंडा। पण मारी याडी भगवान नवस करत भगवान। भगवान। आंधळो द, खोळो द, लंगडो द, बेरो द, कसंही द। कसंही द पण द। हनु का मांगो? कसेन रस्ता पण मांगो। हा। नाईक साहेब सरीको मांगो, सेवालाल महाराज सरीको, शिवाजी महाराज सरीको, भीमे सरीको, हनुमाने सरीको। वसो मांगो। मांगो। आंधळो द। पण आंधळो काय हनु रोडे भांगे ना, कोई आवे भर लेन जाय नाही। मांगो पण आचो मांगो। मांगो पण आचो मांगो। आणि येर सारू भजन छा। हा। भजन दररोज वेरे। वेरे। मार केता केता खरोज नाकेन जीव आवो। स्वामीनारायण समाधी आवो। म्हणजे मर समाधी वाटत। कसं या, वो बालबच्चान घडाय करा। आपण 100 एकर जमीन कामेर छेनी, जेवढे बालबच्चान, जे याडी घडा नाकी, जे हुनकी याडी कथ। अरे। एक नाईक साहेब घडा नाकी। हा। घडा नाकी करा, नाम बडा नाकी, नाम बडा नाकी। ए, बाळू दोन सेवा, गावू लागी, गावू लागी। ज्ञानी बामण मारवाडी। ओ बोला। वनेरी कु धोकेती काढे गाडी। ए मान रे ज्ञानी, शिकावू लागी, शिकावू लागी। अरे, अरे, अरे। हो, हे सर्व आपण विचारे तरी गरज छे महाराज। अब लार लॉकडाऊन ने वाया वेरा महाराज। वाया वी। हे नी वाया। वी वाया। आंगेर आळी वाया वियो, लारे आळी वाया मालम छे। पत्तो छे। हे काई मालम? हा। कन्ना वाया वियो, कन्ना वराडाया, कन्ना काई वियो को मालम छे। चाय परा कोनी। वो टाइम ना छोरी निस्ता रोएन गळो जरी काढते बाप बेटी रो रो छे नी। बेटा, बेटा, रोए रे छे। आंगेर मुचकाडे बेसन हूच। बु। बु। अन आज हमार वाया 30 जर काढना के तांडे माई, हा। तो हातो टेम्पो भरन जावन महाराज। कसे, कसे महाराज? बस्ता बांधे। अरे बापरे। अन आंग मारवाडी रद्द काने। हा। उकत मा बेटो कमावच बेटो। बेटो कमावच। पण आपण कसा बेटार सोगन खारोत रे। पिसा जास्त ले। पिसा जास्त द्यावं कोनी। हा। वो बेटार सोगन कोनी खारो। हा। वो काई कत मा बेटो कमावच बेटो, छेटी बेसन कमावच। उन्होंने चालन परावच। चालन परावच। ठंडो पाणी परावच। अन आतो तांडोर ये बसता। मग कोनी केलं, जाव, मग जाव। जाव। एवढी चार, एवढी चार जाव। हा। सारी टांडो भरा जाव टेम्पो। जेनती साईनी जकोई जारे महाराज। जकोई जारे। चश्मा घाल घालन जारे। वचन मारी याडीन केव, एकान बापून केव, बापू। बापू। येतन कपडा काढ रे, देख नी। देख नी। बापू के, ओ मायर, मन काई करू? मन काई कसे ना आय टेम्पो कसे? आय तो कसे नी रे, नी रे। मग कुछ राजू महाराज। हा। एर सारू आपणेन ये काई वाटे, आपणेन कमी करेर छ। हा। आपणेन कोई केवाळो कोनी महाराज। हा नी। आपणेन दीदी गोदडी नाकन सवारे आज लोक झोपू द्या, झोपू द्या, झोपू द्या। झोपा, झोपा, झोपा। झोपू द्या, झोपा। आज कोण केवाळ महाराज? एक लोक चले गे, रामराव बापू चले गो, प्रेमदास बापू चले गो। चले गो। एक एक लोक विद्वान आये ते, वो लोक चले गे। कुण किये तमे नाम? आपणेन आबा केरज कोई फक्त उत्तम महाराज, दत्त महाराज आता आज के। एक महाराज राजू सांभळो तमार। राजू महाराज सरी करो। हा। वो काई केरो देखो। देखो। जे डोकरी, डोकरा, दादी, दादा मर गे तर स्वर्ग एम गेला, पण मग आत्ती दकाळून गेलो। आत्ती दकाळून गेलो। पण 500 रुपया फी। अरे बापरे। 500 रुपया फी। हा। अब वो काई करा? हा। आणि लेला 500 रुपया कवा माटीना। काने? उद्या, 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 डोकरा बेटा, उद्या पटका बांधून उद्या। जाऊ, जाऊ। आणि काने भाई सो केर। हा। जे खरे बापेर इसको दकाव केला, उनी तो दकाई। डुप्लिकेट बापेर इसको दकाई। डुप्लिकेट बापेर हो वाटो। हा। उ केर, हा, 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 डोकरा, बेटो, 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 लकडी ले बेटो। पूरो तांडेर बारी वेगी। हा। पण हमार उत्तम महाराज सर को मन क्या रे? हा। काई केला? काई क्यों? महाराज 1000 नर केला। हा। मार दादा ही दकाळ केला, पण परदादा ही दकाळ। पण दकाळ 1000। 1000 नर लागो। हा। आणि दकाळ इदी, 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 इदी केला, मार आंगळी नीट केला, उद्या डोकरा बेटो। हा। आणि वर शेजारी परदादा बेटो। द्या। पण महाराज उत्तम महाराज केला गो। हा। महाराज वर कानेन केला गो, खरे बापेर तू दकाळ। हा। महाराज केला गो, तू खोटे बापेर कहा जा केला गो। बस। पण दकारो कोनी निकला गो। चार बापेरो केला। पण दकारो कोनी। ओ मग दकाळ। कोई लोक दकावे ना आपणे। हा। पण काने भानो झालो, एक डोकरी लोक दाळ लेन बेटी हाटेम। हाटेम। हाटेम दाळ लेन बेटी, परभातीती गिराईक छे। छे नी छे। आपण केम जारो खेळ म केरो राजू महाराज। हा वनी। परभातीती गिराईक छे नी, एक मुसलमान आयन डोकरीन केला। केरो। दादी। हा। काय भाव दाळ दी बोले? दाल क्या भाव? नाही की, क्या भाव दाल दी बोले? हा। डोकरी वाटो याओ। याओ। मन तांडेम कोई नाही कोई के नी। के कोनी आवे? मन अबे ताणी कोई के कोनी। हा। आणि इतक्या त्याला मन नाही तो। हा। दादा। हा। ती डाळ तर फुकट दिली म्हणे. दिली. त्याला बांधून न्यायला चित्रोळी फुकट दिली, फुकट. ए धास्या माता, धास्या माता रे, धासेरी अभावे राधेरी. आवा. यानी धास्या माता, धास्या माता रे, धासेरी अभावे राधेरी. धास्या माता, धास्या माता रे, धासेरी अभावे राधेरी. धास्या माता, धास्या माता रे, धासेरी अभावे राधेरी. ए, यानी रिसा मत, रिसा मत रे, रिसा रे राधेरी. यानी रिसा मत, रिसा मत रे, रिसा रे राधेरी. रिसा मत, रिसा मत रे, रिसा रे राधेरी. वारे, वारे. यानी रिसा मत, रिसा मत रे, रिसा रे राधेरी. हा, हो, हो. आपण रिसायेर फुगेर वेळ छे महाराज, प्रत्येक समाजेम संघटना वेगी. संघटना. संघटना वेगी, एक विचार वेगी, आपण कुण वाली छे, हे सर्व आपणे आपणे विचार करेर छ, आणि विचार करताना रेर गरज छ, रेर. एक मारी याडी हेनु सारू गीत बोलू छू, हा. आणि थांबेर कोशिश करू छू. हा, बोले. राज महाराज गीत काई क्यो? काय केला गो? ए, या हमारी कुणासे रंगेरी लोवारी, कुणासे रंगेरो भात, या हमारी कुणासे रंगेरी लोवारी, ए कुणासे रंगेरो भात, हमारी कुणासे रंगेरी लोवारी, कुणासे रंगेरो भात. ए हमारी कुणासे रंगेरी लोवारी, कुणासे रंगेरो भात. राजू महाराज काय तो मस्त खलरो तो। हा। मन तो वाटरो तो, वारे वा। वारे वा। हुबेहूब बाई दिखावो तो हुबेहूब। हा। बाप रे। अरे बाई आवडी दांडगी रच के। काय? बाप रे, म तो हादरच गो तो। तो राजू महाराज, राजू महाराज, बहिणी बहिणी सौत्या झाल्या, घरभावाच्या निघाल्या. हा. दोघीमध्ये तिसरी लेक, तिघीशी मिळून भरता रेख. वा, वा. तया पोटी एक कन्या जन्मली, ती देशावरी गेली. गेली, गेली. अरे झगडो कत चालरो? झगडो चालरोच कत? हा। कत चालरो? कत चालरो? भेने भेने झगडो चालरो, झगडो। चालरो। तारो तारे कन बेटो, तारे कन। सोहम राम मन हनुमान, लक्ष लक्ष्मण, षड रूप शत्रुघ्न, भाव भरत राग रावण, आळस कुंभकर्ण। वा रे वा, वा, वा। काई के भजन? काई के लागो? सोहम राम। वा। मन हनुमान। लक्ष आपलो लक्ष्मण। वा। राग रावण। राग रावण। आळस कुंभकर्ण। कथे तो तू? शांती मंदोदरी। हा। मूळ माया सीता सती सीता। सती। तार रामायण खुडगो मारा। खुडगो। पण राम जो छ। हा। राम छ कोण? छ कोण? सीता कतरी येती महाराज? सीता ये। तीन रूप येते सीतार तीन। बरोबर आहे। तीन रूप येते सीता रामायणेर माई तीन रूप। बरोबर। एक दन जगेरो मालक जेन राम कछ वनेर माई भटकरो मारा, सीता गमागी। गमागी। के रामेर। हा। गमागी ती। गमागी। गमागी म्हणजे रावण वटा लेगो। लोक केला। वटा लेगो राम, लेगो झाडेन पकड। हा। गळो पकडन रो। रो। मार सीता ते काई काई। केनी पुत्रो। चलो, गोरी वाला जन का मार सीता ते काई काई। येन कळो तो कसे विचारू लोकून? विचारो। भाटान पूछ। माटी गमा देनी। भाटान पूछ। मनक्या गमा देनी। मार बाई ते काई काई। देख, देख, देख। असल कोणी किया काई? हा। भाटा किया काई? किया काई? झाड किया काई? किया काई? पण येर माई शक्ती देख, आपण काई रामायण गारेचा खूप, पण रामायणेरो महत्व अलग छ। वा। ऊ केते ते कोनी। हा। चलकोडी बोलती ती कोनी। कोनी। पण चलकोडी भाषा रामेन कळती ती, रामेन। कळती ती। अरे वा। भाटार भाषा रामेन कळती ती। वोर माई ताकत वेती। वेती। पण वोन आपण काई काई वेणोच नाही वोर। पण फक्त तीनच लोकून भाषा कळती ती महाराज। पकेरूर भाषा, ढोरूर भाषा, हा। फक्त तीन लोकून कळती ती। कोणस कोणस लोक छो? केड़े महाराज? पेल नंबरे सेवा भाया। वा। खोटो वात? Right point. गराशा बोला। हा। सेवा भायान वगम को फक्त गराशा बोल केन कळो? सेवा भाया। सेवा भायान कळो। गराशा डाळो, सेवा भाया रांगेर वगम काई रे सेवा भाया वन वो जाळ। जाळ। दुसरो केन कळो? हा। रामेन कळो। अरे वा। तीसरो केन कळो, तू के राजू महाराज। 25 तारीखेन डिक्लेअर। काय? 25 तारखेन टोटल मारो पूछू मग। दुसरो रामेन कळो, तीसरो केन कळो? हा। आज भी हमार आजूबाजू, तांडेर आजूबाजू जर साळी भुकी। भुकी। काय करत? वोर नाम नायकेन कळ मारा। नायकेन कळ जाव। हा। वरी कळणो लागत। सळई कळणो लागत। चारणी फेकणो लागत। जना काळ पर जावत। पण आबेर कधी कधी हमार समोर नायक छ। हा। एक नायक पत्रे भुगरो। भुगरो। पत्रे पर काय करो? काय करो? आंगेर आळीन घर सळगरून पत्रे परती केरो। केरो। टाक। हा। टाक। हा। ओतरा मांगेती होटो छुटी हुआ। छुटी होटो। नायकेर घरे लागीनी था। देख। पण नायक पत्रे परती मंत्र बदलायो। वा। बा। बा। आमच्या तांडो मारो तरी हरकत छे। देख नायक। आबेर नायक कसे वेगळे पूछू। हा। आपण टीका कोनी करे, खर वात केर छा। अरे वा। फक्त सळोई भगोला पुरता नायक। बस, झक झकन देख रे माई भगवान। कोलापूरचा नायक, नायकेर भगोला मेल दिने। हा। नायकी हमारे हेती। हेती। आणि ही समाज नायकच छा। आजी बी छा। आजी बी छा। छानी। पण भगोला मेल दिने। मेल दिने। थोडी नूण मरचा नायकेरो, भगोला नायकेरो, सारीच मटेरियल नायकेरो। नायकेरो। वाटा पाड नागे। पाड नागे। कडची बी येतेन चाले जाय, येने कडची, वने कडची, कडची नायक हानू कर करन देख कोई। येडी यूज कर। हानू कर करन देख। अरे बाप रे। रकाडच कोनी को, रकाडच कोनी को, रकाडच कोनी को, खार हेगी, फीक हेगी, मुडी, मुडी जीवन पाणी आऊ करे। आणि हाऊ सवय फक्त आपणेनच बनवत होई। बस, इतर लोक काही नाही। बाकी केनी जमी कोनी आऊ। हा। ऊ सवय जर जमी हो तो फक्त हमार समाजेन। वाह। आणि वो सवय खाय को लोई पियो पाय समाज सही काही साधा छेनी। वाह। पण फक्त काही करेर छा। हा। आपणेन जो आ बाती अंग बात करेर छा। हा नी, हा। राजू महाराज रामायण बी खूप वळा लेलो। हा नी। रामायण काही जो कोई दिते आपण। दिते। म काई केला को सीता कतरी? तीन। तीन। तीन रूप सीतार छ। छ। कत कत छ? हा। आपण केरे छा एक बाणी, हा। एक वचनी, एक पत्नी। पत्नी। रामायणच केंद्र कळतो ना। हा, कब है? हा? का? एक सीता कत आई ती? कत आई ती? जे वेळेन राम जंगलेर माई से भाटा गोटान भरो। हा। सेन विचारो जन भगवान शंकरेन पार्वती केला। केला, केला। तू रामेर नाम भजीची केला। हा। राम तो मोठो किती। हा। पण यासो कसो केला को तान रे माऊ? हा भाई। येर फजिती केला को म करू। कोण केला? पार्वती केला महादेव। हा। येन केला को कळरो कोनी केला को म एक सीता रूप लेन जाऊ केला ओर मुंडा। जाऊ। पण भगवानेरो जो मालक छ जे महाराज शिवशंकर भगवान, हा। ऊ केला को ऊ जाणलं छ, ऊ ओळखलं तू हानू जो मत हानू जो। हे सीता रूप झालं, अन पार्वती सारी जंगले मा। सीता रूप झालं, पार्वती सारी जंगले मा। सीता देवी रूप झालं, पार्वती सारी जंगले मा। हा, हा, हो। रातभर आपण ग्राउंड लांब चले जाय महाराज। कधीतरी विषय लागत, कधीतरी मुद्दो लागत, म्हणजे कळत। मुद्दो रे सुद्धा होत। अब आपण के सीता, सीता आवे ताणी आपण एकच माला व्यक्ती कोनी। एकच सीता। तीन सीता सिद्ध करन गाव महाराज। हा। सीता रामेरीच कोनी व्यक्ती, म्हणजे रूप तीन व्यक्ती सीता। वा। या बाई मनक्यान माटी देव। हा। छिचारून याडी बाप देव। वा रे वा। राजू महाराज। हा। जते ताणी घरेर माई याडी बाप छ, तीर्थेन जाओ, मत जाओ, काही करो। हा। पण याडी बापेर सेवा करो। करो, करो। कोण मालम धनी मत सेवा करो जगो। अरे बाप रे, तानो चॅलेंज आहे महाराज। आज 14 वर्ष आहे। हा, तार लार जर भरे, हा तार याडी उपकार। महाराज काय समजतो? हा, अब चारी रोज जर पेट भरा होतो, तर याडी उपकार। तू आता जे आलडा कसे सर? पिसा सर। एक कशाने आलडा ते हिसा सर। हा, मन मारून मारा। म्हणजे तोही पिसा सर, परल हिसा सर। हा, मी तो खेळ। आणि गजू गाडी का सुतो? ओ, आबा सुतो तो नाही जारी कर। वर एक हिसो कमी नाही वाले। कोई कमी नाही पण पार्वती, हा, सीतारो रूप लेली महाराजन कताई। कताई। ए, चली यारी रामेरे कना। काई केवो लक्ष्मण रामेना। ओ बोला। हे सीतारो रूप झाले, वनवासी जाई जंगले। हे सीतारो रूप झाले, वनवासी जाई जंगले। हो। सीतारो रूप लेतानी राम जन वनवासेन कत रामेर मुंडा फर्री महाराज सीतारो रूप ले। हा। पार्वती फर्री। फर्री। लक्ष्मण केला को भिया। भिया। अरे तू काय येंडो म्हणजे काय केला? येंडो ती सांग। इधर की केला को सीता। हा। इधर की केला को सीता। केना पार्वती रूपा इल्ले नाही ती जन केरो। इधर केला को सीता। लक्ष्मण केला को। ए रामा केरो झालं सुमारेना। ई तो सीता फेरी वाली है ना। ई आई सकता कसे ना, वाली जाई जंगले ना। ए सीता रूप झाले ना, वनवासी जाई जंगले ना। हो, ई वात त्रेतायुगेर मला त्रेतायुग। युग हे चार, पेलो सत्ययुग। वा। सत्ययुगेर माई सत्य धर्म। वा। और नंतर लागो त्रेतायुग, त्रेतायुगेम राम जन्म लीधो। अन पछ वत जगो सीता वळख लीधो, लक्ष्मण केरो, ई देख सीता, राम के लागो सीता छे। सीता छे नी। सीता छे। हा। काई भिया वेंडो रोज काय के लागो? हैं? अरे सीता छे नी रू। हा भाई। जन हूँ के लागो सीता छे। हा। भगवान वळख लीधो, भगवानेर केतो, भगवानेर दृष्टी अलग छे महाराज। हा। उसे ब्रह्मांडेन जाणो छे, सीता छे, सीता। छे। कर्या? काई कर्या काई? अब महादेव छ। हा। भगवान केलागो पार्वतीन केतो आंगाडी तू जोमा तू फसाळो छे, यू फसाळो मन क्या छे? छे। पण बाई मानी कोनी, बाई हट रच महाराज। हा। तीन हटे रच। हा। स्त्री हट, बाल हट, आणि तिसरे एक हट। हा, या करे। पण पार्वती हट पकडली, कोनी, कोनी, म फसावू तू, कोनी, हा। कोनी, म फसावू तू, फसाई जो करा। जो। चलेगी, सीता रूप लेली, रामे मुंडा घुमरेगी। हा। राम के दिनो तू सीता छी, तू इथं का आली केलागो, तू आता काय याडी तू? ए जगेर मालका, जगेर याडी, तू आता काय? तर पार्वती केलागी, या भगवान, अरे। आवडा हाई करन मन केलागो, ओळख लिनो केलागो। ओळखो केलागो। वजेती होतो फरी। फरी। रोती रोती महादेव कन गी। गी। महादेव कन जातानी भेजगी, महादेव कन चलेगी, जन महादेव केलागो, आंग आर छे केलागो। आर छे नी आप। लुनी केलागो, घरे मासो मर गया। हा, लुनी केलागो। रूप बदल नाकी तू। तू सीता वेगी। सीता कोण छ केलागो रामेर तांडरी। पण वरो रूप धारण केली केलागो, आंग आलो मन केलागो। आर छे मार साम। ए महादेव केलागो जना। पार्वती लागी रोना। जोरू सुरे भगवान, पार्वती। आहो। अब मती मन क्या माफ को करिए, देख न्या, ओन फसायन गी, हा। बाई रूप लेतानी होटो आणतानी मन माफ कर घरे म्हणून। जन ऊ केला वाजी बाजार छी केला। हा। तू फसायन गी ती परम पुरुष ऊ महाराम छ, आणि तू फसायन गी ती केला, ओ नाथ तू घरे म्हणून केला। हा। तू मार याडी हेगी केला वाजी बात तू नी। हा। सीता मार याडी छ, हमू करन कहो ना। सीता जगेर जननी छ, तू रूप धारण करवेल थी, ही रूप तोन बदलू लागी, बदलू। लागी। हाऊ रूप काढतानी सीता कत मेली, कत? मेली। हाई एक सीतारो रूप वेगो राजू महाराज। हाई एक वेगो। दुसर सीता कत छ? मार टोटल। यदावती, ए, यदावती आई जलमेले, वो जलमेलो काई करे रे। यदावती आई जलमेले, वो जलमेलो काई करे रे। यदावती आई जलमेले, वो जलमेलो काई करे रे। आहो। सीतार जन्म महाराज दी जाग वियोच मार दृष्टीती। हा। तीसरो जन्म कलियुगेर माई हेनलो। वा। पण अब सीता जे रामेर छ। हा। पेलो जन्म वेदवती करन जन्मेन आई। आई। ओर याडी कोण? मारो तो। ओ बाप कोण? हा। ए, कुसा धोरे बाप वादी रे। ओर याडी मालावती रे ना। बोल, बोल, बोल। दोई हेन माना मेले तभे। अबे ताणी खूप लोक सीता, सीता, सीता केरे, पण मार दृष्टी जे वाचणे माय जको केरो छो। हा, खरी महाराज। पेलो जन्म सीतारो वेदवती करन जन्मेन आई महाराज। कत? हा। त्रेता युगेरे माई। वरे हिरा। त्रेता युगेर माई मनक्या जको कतरा वर्ष बचतो तो? हा। 10,000 वर्ष मनक्या बचा। 10,000 वर्ष। म कोनी, शास्त्र केरो। हा, शास्त्र केरो महाराज। म कोनी, शास्त्र केरो, तर 10,000 वर्ष मनक्या बचतो तो, 1000 वर्ष याडीर दूध पीतो तो। अरे बाप रे, 1000 वर्ष। म देखेन कोनी हेतो। हा। पण वो तो लक मेले जको केरो छो। वेदवतीर याडीर नाम जको मालावती, बापेर नाम जको कुशध्वज। तो हेन तप किदे महाराज कसे सारू? लक्ष्मी आमने प्राप्त हेव। लक्ष्मी। हा। पण लक्ष्मी कत कत रच महाराज? कत कत रच महाराज? लक्ष्मी घणा, आज तो आज नी तो लक्ष्मी भारी खराब। अब आवाज महाराज। लक्ष्मी जको वो दी भेने महाराज। हा। एक लक्ष्मी, हा। दुसर अलक्ष्मी। हा। वन दुसर अलक्ष्मी जे छ नी, हा। अब मारी याडी नाम दव, अब आवत सराव मी नाम लक्ष्मी आवत। कोण आकडे कर आवगो? लक्ष्मी आवत। लक्ष्मी आवत। हाटे माहिती लावत। लावत। वर हात एकडी रच। हा। वर मुंडी एकडी रच। रच। वर टांगे एकडी रच। रच। हॅलो, कर ना कर। एखादी कोळ खाओ। पछ काई कर, जेदन आळी उंदाड बेस जाव। बेस जाव। आवत उंदाड बेस जाव। बेस जाव। आणि खायवाळी उंदाड हानू उभरे जाव। हॅलो। देखू। जेदन खाई तम ध्यान देन देखो, अब आय उंदाड देखो। जेदन खाई उंदाड हुबरे जाव। हा। अन मन कच घरेवाळा के, घर बणा लक्ष्मी, घर बणा, मग तूच बणा। तूच बणा। तूच बणा। हा। पण वो लक्ष्मी हुबरे जा। हा। पण पुरणपोळी वर मुंडा दोराम बांधे, लाडू करंजा हनु बांधे हनु। देखू। हनु वचकळ वचकळ तोडन खाऊ। देखू करे। सुधो तरी खराव। हा। मुंडा मेलन खराव, हनु बांध हनु। हा। एक छोरा केरो या दादी। हा। दादी। हा। लक्ष्मी आवच। आवच। अन खावच। खावच। अन जन उंदाड़ा जको दरवाजो बी वगाड़ो बोलो। दरवाजो वगाड़ो। पोतो केला लक्ष्मी आवच मन देखेच दादी। हा। पोतो जको दादी गोदे मानु सुतो रो। पूर्ण दागिना। पूर्ण दागिना वो लक्ष्मी पर। आपण लक्ष्मी। अब दरवाजो वगाड़ो। जीवत लक्ष्मी। थांबो महाराज, दरवाजो वगाड़ो। अब वदन जको एक छेळी छुटी छुटे, एक छेळी रे छेळी, बुढ़े छेळी छूट छोड़ मेले। अन माई चलेगी महाराज, वो पोळी वासेती माई चलेगी, पुरण पोळी, आमटी, गलवाणी, से काप खाप खागी छेळी। खागी छेळी। अन आसो ठेदाळी छोरार मुंडे पर। छेळी। छेळी। लांबडी खामेली। लांबडी खामेली, छोरा केरो यो। यो। दादी यो। आओ। लक्ष्मी खायर खालदी केला, पण मार मुंडे भेंडा गेला। भेंडा छेळी केला। आस लक्ष्मी रच काई या? खर खरे लक्ष्मी जर वेळ तो या तम छो। तम छो। मार दादी दादा लक्ष्मी मानते ते। जीवत लक्ष्मी। मन जरा जरा कळ। हा। खर बात के जाय राजू महाराज समाजन मन सेन भजन मार नहीं समझ, एक बी तीन मन लोकून जरी भजन नहीं समझ तरी मार भजन वेगो। वेगो। खर लक्ष्मी। हा। अंगार मेल, पाणी मेल, मेल। जत्रा घरेम धान्य वत्रारी ढगली मेल, नाही या, सब खरंच काई आमाशी। से मेल घरे मुंडा। हा। आणि आबू लक्ष्मी लागून हा टाटी टुटी हुई जाणू। खायेनी, रात्रा खावो नको, एकंदर भारत संडासी मंडळी हिंसावत छे। अजाबात छे। अजिबात जायनी या। खर लक्ष्मी घरे तम छो। तम छो। वो तर नऊ साडी घालो, जत्रा गेला गेला जत्रा डिलेप घालो। ई खर लक्ष्मी घरेर छ। घरेर मुंडा तुळशी वृंदावन रे तो वर पूजा करो। हा, पति दे, एकादी मनक्या भारी पिव, वर काई सेवा कर। हा। पण दारू छूटच कना? दारू छूटच कना, छिजार पकडन कुटच जना। फक्त दारू आता छूटच महाराज, कत्ती औषध छेनी। कत्ती ले जात, कत्ती औषध छेनी, दारू छूटच कना, छिजार पकडन कुटच जना, माई घरे बॉक्सिंग सुरू होत जना। जना। काय करायचे? फक्त मारो मत, कुटो मत, काय मत, फक्त हानो मुंडो वंदळ भार लिया। नक्की ती हानो। नक रगाडे नक। हा। हा, वंदळ नाक भार लिया, वन केरो। परभाती राजू महाराज विचारो नी। काय बघो? तार मुंडन काय बघो? बा महाराज, मग परळी द्यारो तो, हा। गाडी सीधी लगीन बोचक्या करू, you घर मुंडो वंदळ। तांडरी मारी करन के बोला म्हणजे? के नी? हा। करन के छा? ये सारे देवेरी बरबादी सजन रे, छोडो, छोडो दारू श्री राम। बोल, बोल। ये सारे देवेरी बरबादी सजन रे, छोडो, छोडो दारू श्री राम। ये सारे देवेरी बरबादी सजन हो, छोडो, छोडो दारू श्री राम। ए, दारू पिताई आवे माटी घरे। न सारी घरे बड़ा देख ढेर लागे। या बतारी रे ना हो या दादी सजना रे, तोरो तोरो दारू पी पी रे। बोले जी रे बरबादी सजना रे, तोरो तोरो दारू पी पी रे। आहो। ये सनेती वेगी बरबादी सजन रे, छोडो छोडो दारू सिंधी। कुण क्या हो? आपण रामायणच गाव कर्या, महाभारतच जर गाव कर्या तो हे जाय। ई वात समाजेन केणू लागी। केणू लागी। केणू लागी। केणू लागी जर मनक्यार ध्याने माय। काई मनक्या, प्रत्येक मनक्या कर बुद्धी छ। छ। पण काई काई आपण एखादी फास जर आपण हाकालन हाकालन बुढे करो घरे मेल दिने, एक वर्ष भरो मत काढो, पर गम चढ जाओ। चढ जाओ। जो प्रत्येक मनक्या कन विचार रच, पण वर चालना जर दिने, वन जागृत जर केले तो जाग हो। वच। तो बस काई छेनी हानो। कडकडिया रे तो कडकडिया, धांदरिया को माट, पकडची पाळी वाट, मणार बेजगो थाट, भुरी भेसीर राबडी, पत मणार घी, तलगाण देशेर हळद कुंडो, डावी साणी डोकरी, वरत फाडरी मुंडो। गळ्या गळ्या मार भरोश्यात जाईस गाम, आंबा मोरे मसुरी दाळ, रंगेर खिचडी, मोसरे सगळे लोण आहे। जाय दो अंग। केवढी? घर। टाइम सारो, टाइम बंधन छ, एर नंतर राजू महाराज बोली, अगर जे संयोजक भ्या की जो बोलिए। सेवा।